सब भाई बहनी मन ला मोर नमस्कार, अउ बाकी सब ला बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आजकल तुमन ला इंस्टाग्राम में सब छपरी मन के वीडियो देखे बर मिल जाही, जेमन अपन अपन जात के बारे में डायलॉग मारत रथे। बहुत होगे चाय पत्ती अउ शक्कर, एक घांव लेके देख बेटा यादव मन से टक्कर। जेन दिन परही लाठी, ओ दिन भुला जाबे कोन हरे तोर जाति। यादव बच्चा, हाँ। साले, तैं रील बनाय हस कि गाय चराय हस बे? एक आध ठा गाय ह अगर एती तेती हो जाही ना, त गांव वाला मन तोर ओही लाठी से पिछवाड़ा लाल कर दिही, बता देत हंव। ये साले मन खुद मोला मजबूर करथे जात पात के बारे में बोले बर। डायलॉग ला देखत हस? बहुत होगे चाय पत्ती अउ शक्कर, एक घांव लेके देख बेटा यादव मन से टक्कर। आ बेटा तैं एती आ, अब तोला सही में चाय पत्ती अउ शक्कर के जरूरत नहीं है, तोला स्पेशल वाला लॉलीपॉप के जरूरत है। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ला बढ़ा लेवा अउ शुरू करथन ही ही बक बक। मोर झलक हे अलग, मैं साउथ के हीरो, फटाफट फटाफट मैं शब्द ला तीरों, मोर कीमत हे ज्यादा। दिन के सूरज शाम के ढलथे अउ केंवट मन के पावर ना छत्तीसगढ़ ले ज्यादा छत्तीसगढ़ के बाहर चलथे। अच्छा, सुन ना मोर भाई, हमर छत्तीसगढ़ के मन ना तोर डायलॉग ला सुन भी डारथन अउ कुछ बोलत भी नइ अन। अगर ये डायलॉग ला ना छत्तीसगढ़ के बाहर जाके मारबे ना, तो ओमन तोर मार दिही। हे, हे, हे। आजकल सब कोई होशियार हो गए हे, मतलब पता है कसना वीडियो बनाबो तो व्यूज आही अउ कसना में नहीं आए। लड़की मन दिखा दिखा के व्यूज लाथे। अबे साले हड्डी के ढांचा मन जात पात हिंदू मुस्लिम कर कर के व्यूज लाथे। अउ ये कमेंट मत करिहा कि तोला का जलन होथे कके। कमेंट करे के पहली ना मोर ये वाला वीडियो देख ला, फिर आके कमेंट करिहा, ठीक है? बहुत दर्द है केंवट के सीने में, लेकिन अलग ही मजा है। जय आदिवासी, जय सतनाम और जय श्री राम बोल के जीने में। एकर वीडियो ला देखे के बाद तहाँ कमेंट सेक्शन में भरा है जय श्री राम, जय श्री राम कके। भगवान ह ऊपर ले पढ़त हे ना कमेंट सेक्शन ला कि कत्ता झिन जय श्री राम कमेंट करे हे कके, आशीर्वाद दे देथे एमन ला। एकर डायलॉग सुन के महूं एक ठो डायलॉग मारना चाहत हंव, अर्ज करा, ठीक है? एक केंवट के सीना मा 100 दर्द हे अउ मोर सीना मा एक दिल हे अउ वो दिल मा मोर बाबू ह रथे। डर का नाम सुना? वही निषाद ने फैला रखी है। हाँ, तब तो डराबेच करही। सुन मोर जान, तैं केंवट ला दे हस दगा, अब तोर औकात दिखाए बर ना मोर सतनामी भाई आही, राइट हे ना सगा? ननपन के संगवारी, सुख दुख के साथी। जब ओला सगा बोलतेच हस, त बीच में केंवट अउ सतनामी ला लाए के का जरूरत है? डायलॉग में केंवट अउ सतनामी के जगह नाम भी ले सकत रहिस एक दूसरे के कि मैं फलाना हूँ ढिमका करके, लेकिन नहीं, हर जगह सतनामी, केंवट, यादव, ये सब चीज के चोचला करना जरूरी है। अच्छा, व्यूज कैसे आही? व्यूज का चक्कर बाबू भैया, व्यूज का चक्कर। मोर भाई, ये खबर ला छपवा दे अखबार मा। अउ हर दर्द के दवा मिलथे केंवट मन के प्यार मा, राइट हे ना सगा? ते साले मन केकड़ा प्रजाति के हे का? ढंग से खड़ा होके वीडियो च नहीं बनाए एमन के, सब वीडियो मा। पुष्पा 2 में अल्लू अर्जुन के मैं हेल्पर राख दे, ठीक जमही, नया तरीका सीखी खड़ा होए के, ऐसे कर करके बोर हो चुके होही ना पुष्पा बाबू। अरे आजकल के मन दूसर जाति से प्यार करके बहुत पछतात हे, त तुमन हमर जाति से प्यार करके देखा, प्यार करबो सच्चा, तब पता चलही तुमन ला कोन हरे केंवट घर के बच्चा। अबे मन जात पात ला बढ़ावा देथे कि नहीं तेला बतावा। माँ कसम कहत हंव, मोर कुछ कुछ वीडियो ला घर परिवार के मन ला दिखाए बर लाग जाथे तेकर हे, नहीं ते मन ला असना असना गाली देथे ना, मन के कान ले खून फेंक देथिस। तहाँ कमेंट करिहा कि तोला का जलन होथे कके। जलन नहीं होथे रे मोर भाई हो, मैं मन ला समझात हंव कि असना असना वीडियो मत बनावा रे कके। मोला कंटेंट मिल जाथे ना यार रोस्ट करे बर, समझे का? ये साले मन के शरीर में ढंग से कपड़ा ह नहीं रुकत हे अउ डायलॉग ला देखत हस। अरे आजकल के मन दूसर जाति से प्यार करके बहुत पछतात हे, त तुमन हमर जाति से प्यार करके देखा, प्यार करबो सच्चा, तब पता चलही तुमन ला कोन हरे केंवट घर के बच्चा। कैसे तुमन के जात में भगवान ह स्पेशल प्यार वाला थप्पा लगा के भेजे हे का? हाँ, डायलॉग तो ऐसे मारत हे कि एमन करा प्यार करे के लाइसेंस हे अउ हमन बिना लाइसेंस के प्यार करत हन, है ना? तुमन चिंता मत करा मोर सगा, भलकुन सुबह के खाना ला शाम के खाहूं, लेकिन यादव समाज ला आगे मैं लेके जाहूं। गुलामी ना हो। नहीं नहीं भाई, तो ऐसे मत कर, ऐसे बिल्कुल मत कर, बता देत हूँ। खाना से कोई बकचोदी नहीं, जे हिसाब से तोर शरीर है ना, खाना खा अउ सही टाइम में खा। अउ रात के खाना खाए के बाद ना एक गिलास दूध अउ दू ठक केला, एक ठक केला मार्केट वाला अउ एक ठक केला साले दूसरा सगा के मन फूंक दिही ना, त उड़िया जाबे रे। त खाना खा अउ सही टाइम में खा, ठीक है भाई? दाल ला पीस के बना देथन हमन मैदा। का कहे? दाल ला पीस के बना देथन हमन मैदा। साले हो, तुमन के दिमाग ह सच में 80 साल में आथे का रे? दाल ला पीस के तुमन मैदा बना देथा। भाई, मैं ये सब चीज अब और नहीं देख पाऊंगा। मैं ऑमलेट खाऊंगा। देखा भाई, मोर वीडियो बनाए के उद्देश्य कोई से भी जात पात ला नीचा दिखाना या फिर काकरो दिल ला ठेस पहुंचाना बिल्कुल नहीं है। एमन अपन खुशी बर वीडियो बनाथे अउ मैं हा तुमन ला हंसाए बर वीडियो बनात हा। त मैं जेमन ला रोस्ट करत हा, ओमन ला हेट दे के बिल्कुल जरूरत नहीं है। त चला, अब बढ़थन हमर अगले स्टेटमेंट अतरंगी न्यूज के तरफ। हमर छत्तीसगढ़ म बिलासपुर म एक ऐसे मंदिर है, जिहां माता ला दही अउ प्याज बड़ा के भोग चढ़ाए जाथे। छत्तीसगढ़ म एक ऐसे मंदिर हे, जिहां माता ला दही अउ प्याज बड़ा चढ़ाए जाथे। ए मंदिर बिलासपुर जिला के चिंगराजपारा म स्थित हे। इहां माता ला भोग म प्याज बड़ा अउ दही बड़ा के अलावा चटपटा चीज मन के भोग लगाए जाथे। मंदिर के पुजारी बताथे कि माता ला चटपटा चीज भारी पसंद हे। पुजारी ह बताए हे कि माता ला चटपटा चीज बहुत पसंद हे अउ कुछ चीज के फरमाइश नहीं करे हे। करे होही तो ओला बता दे। एकर अलावा माता ला भक्त मन चिट्ठी लिख के अपन मन के बात बताथे अउ माता अपन भक्त मन के अर्जी सुनथे अउ 3 दिन के भीतर म माता ह अपन भक्त मन के मनोकामना ला पूरा करथे। अउ 3 दिन में मनोकामना पूरा नहीं होही ता ओ दही अउ प्याज बड़ा के खर्चा ला कोन दिही? ओ पुजारी के पिछवाड़ा ला सुजा दहा, बता देत हूँ। जे भगवान हा ओ पुजारी अउ हमन सब कोई ला बनाए हे, ओही भगवान हमन से फरमाइश करत हे कि मोला दही अउ चटपटा चीज बहुत पसंद हे कके, मोला दही अउ प्याज बड़ा चढ़ावा कके। वाह रे अंधभक्त हो, ओला चढ़ाए भी जात हे। मान ले मैं दही अउ प्याज बड़ा चढ़ा के आ गए, अउ ओ माता ला ओ दिन मीठा खाए के मन हे, त मोर मनोकामना पूरा नहीं होए। ये रॉन्ग नंबर है, रॉन्ग नंबर, बता दे। ये रॉन्ग नंबर है। दूसरा न्यूज है रायगढ़ से, जिहां एक पटवारी हा किसान से रिश्वत लेथे। फेर आए बर लागही कहत हूँ। हाँ, एकर ना ये हवाला देहे बर लागही। त जब तक ऑनलाइन नहीं हो रही ना, ऑनलाइन में नहीं सुधारी, तब तक एला नहीं सुधारत बने जी। तो ठीक देखो। ला, ठीक। नहीं, नहीं, और लगी जी। और नहीं लगे, मैं नहीं, नहीं यार, तैं जानत नहीं हस। अगर मैं रथे ना तोर जगह मा, तो जत्ता मांगत हे ना, ओकर ले 1000 रुपया अउ एक्स्ट्रा देथे। ओत्ता में मोर कुछ अउ एक्स्ट्रा काम हो जातिस। जस्ट। तीसरा न्यूज अउ बहुत अतरंगी हे ना, बता देत हँव। एक प्रेमी ह अपन प्रेमिका ल मिले नहीं पात रहिस, ओला बातचीत नहीं करे पात रहिस, त एक ठा आवेदन लिखिस अउ सीधा कलेक्टर ला दे दे हे। धमतरी जिले में हुए कलेक्टर जनदर्शन कार्यक्रम में एक अजीबोगरीब मामला सामने आया है, जहां पर एक युवक, जो कि धमतरी जिले के ग्राम अमेठी का रहने वाला है, उसने बताया है कि वो काफी दिनों से अपने प्रेमिका से बात नहीं होने को लेकर काफी परेशान हो चुका है। बतात हँव, अगर ये सब चीज के सुनवाई होए लगिस ना, त यहाँ थप्पी थप्पी माढ़े रही कलेक्ट्रेट में आवेदन ह। उसने आवेदन दिया है कि उसे उसकी प्रेमिका से मिलवाने की अनुमति दी जाए। युवक का कहना है कि जिस प्रेमिका से उसका प्रेम प्रसंग चल रहा था, उससे फोन पर बातें भी होती थी, वहीं बीच बीच में मुलाकात भी होती थी। इहाँ मामला प्यार मोहब्बत के नहीं है, मिले नहीं पात रहिस हे, समझत हा बात ला, पात नहीं रहिस हे। तो यार बस आज के लिए इतने ही। वीडियो पसंद आइस त लाइक करा, नहीं पसंद आइस तभो लाइक करा, काबर के डिसलाइक के बटन कल तक छुट्टी में चल दे हे। वहाँ इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे तो फॉलो करथा। मिलथन अगले वीडियो में। ट्रेन में तो पूरी दुनिया सफर करती है, फिर आपको ट्रेन में भाई साहब से प्यार कैसे हो गया जी? बहुत अच्छा आदमी था इसलिए। कैसे अच्छा आदमी था? क्या कर दिया कि अच्छा आदमी हो गया? इन्हें हमको जगह दिया बैठने के लिए। मैं ट्रेन में गए तो ट्रेन में जगह नहीं था, नहीं। सीट खाली नहीं था कहीं। नहीं। ये भाई जगह दे दिए। उठ के खड़ा हो गए, हम बैठ गए। बैठ गए, इतना ही पर प्यार हो गया? हाँ। इतना ही पर प्यार हो गया, अरे वाह।